मैया की जय। हाँ, हाँ, मैं मोर कर नेतागिरी नहीं चले, मैं बतात हूँ, सोझ बोलत हूँ मैं। कैसे? भाई, जब विदेश में रामायण के कोर्स हो सकथे, हर स्कूल में, अमेरिका में गीता रामायण के कोर्स करवात, विदेश के में। जतका हर राम हर कृष्ण हमर जगन्नाथ में नहीं चले, ततका दूसरा देश में चलत। हाँ, रोज ते, है नहीं, देख ले मोबाइल मन में, टीवी मन में, हरे राम हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, अउ हमन मन के धरोहर ते, हमन नहीं कहन। ततका उहाँ विदेश के मन कहाथे, "हरे राम, हरे कृष्ण", ऐसे कहे। अंग्रेज मन हा, त ओकर ले गए गुजरे हो जात हन। रामायण ला अउ गीता ला स्कूल में संचालित करना कोन से हमारा धर्म है, तेला बता। त जे सरकार बनत हे, ते अपन जेब भरत हे, बात खतम करत हे, अइसन नहीं। कैसे? तो ये संचालित होना चाहिए। अउ ऐसे गाना प्रचलित कर, है नी? हाँ, छत्तीसगढ़ी हमर धरोहर है, अउ छत्तीसगढ़ी में कई ठन अपशब्द डालत हे आदमी। कैसे? राष्ट्रगीत बन गे नी, अरपा पैरी के धार हे। त भाई वो ओकर मर्यादा राखबे त, तो एक तरफ से हमर राष्ट्रगीत बनाथन, एक डहार ले, है नी? बने कहात हों, समझ जाओ। गड़बड़ होथे नी कई ठन गाना। उड़ीसा में जेल हो गे कई झन ला। उड़िया गाना बनाय रहिन हे, त उड़ीसा गाना ल हमन भले नहीं समझन, लेकिन उड़ीसा के मन तो समझही का? कई झन गलत बोलिन, ते मन सजा भोगत हे। भाई, दुनिया में संचालित करना हे त अच्छा चीज ला संचालित कर, गलत शब्द ला डालबे त छत्तीसगढ़ में घलोक होना चाहिए कि गाना बनात हस ते हा, है नी, मर्यादित हो, हाँ, ओमे गलत शब्द मत डाल। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न गलत ढंग से फिल्म झन बने, तब तो बनही ये। त ऐसे ऐसे आजकल उही ल देख देख के सब भागत हे। ले शुरू हो गे मया के कहानी, अभी नहीं हो हे, वो तो टूरी भागही त होही। तमाशा करत हे, दुनिया के बेटी बहिनी भागत हे त तोला हाँसत हे, तोर बेटी भागही त। भाई, अपन समझ के ते बनाबे त तो जी, ये बात। ऐसे ऐसे फिल्म बने हे जेमे कोई रहस्य नहीं, है नी? ओकर ददा फेलवर रथे, ओकर लइका आथे त 12वीं पास होथे अजरहा। तब वो पिता के महत्व समझही हो। कैसे? मैं ह जनम धरे हूँ तब पास होए, तमाशा गोठियात हस, कहीं नहीं कही हो। तब रहस्य हो, चीज चीज ला बनाओ। मैं नहीं कहात हूँ फिल्म गलत बने ऐसे। भाई, आदमी ग्रहण करही ते उही चीज मन ला, सब गलत चीज ला जल्दी पकड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज संचालित हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोबाइल देखत हन, आज जगह जगह सब लोग मोबाइल दे दे हन, सब्बो झन पढ़त हे, कई झन कभी कैसे? वो तो मैसेज में मर गे। एक ठन अउ गाना चलत हे, ओला चुप्पे चुप सुनथे घर में। हाँ, मोला ले जा भगा के बड़ा दूर। हाँ, कनपट कनपट ल दे हो। ओकरे बर तोला बढ़ाए पुढ़ाए रे दुखही। अइसने अइसने गाना बनही कले बता। अउ ओला सुनही तब नी भगही। अउ गाना ल देख ले, मोला ले जा भगा के दूर। हाँ, दई ददा बढ़ा पुढ़ाए करे हे, तेल भगाए बर बढ़ाए हे तो। संस्कार बिगड़त हे के बनत हे, बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज के संचालित हो, ये भाव हे कहे के, अच्छा चीज ला ग्रहण करो, है नी? आजकल मोबाइल में सब बिगड़ गे दुनिया। हव, सब झन सुते रथे त आधा रात के गली में फोन करत रथे, हमर रोज देखथे। हाँ, वो मोदी ल ज्यादा पावर वाला हे, है नी? वो प्रधानमंत्री तेला टेंशन नहीं हे, ततका एला टेंशन हे, लोग फल। सब झन घर भर के सुते हे, त गली में फोन करत, "हेलो, ऐसे हो गया, वैसे हो गया।" मैं कई जगह बोले हूँ अउ कई ठन गांव नियम बना दीन, रात के कोनो फोन करत, एक झन मिलिस नहीं, इतना मारो ओला। हाँ, वो मीटिंग राखो कहे, कई ठन गांव होगे। कैसे? तुहरो गांव बता। हाँ, एको झन आधा रात के घूमही नहीं। हाँ, झफड़ा ओला, वो मीटिंग राखो। काय नौकरी में लगे हे गा, तो टूरा ते आधा रात के फोन करथे कहे। हाँ, एक झन ला मार परही, 17 झन चेत जाही। कैसे? अब हमन छूट दे रबो तो बगड़ते रही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह, है नी, अपहरण होथे, जगह जगह जवान लड़की मन के न पता होथे, गुमशुदा होथे। कारण का हे? ते आधा रात के निकलबे, सब सुते हे, आधा रात के फोन करबे त चोट्टा लबरा के समय में निकलबे, तोर चोरी नहीं होही, का होही बता? मैं छोटे बात बतात हूँ, लेकिन समझना ज्यादा हे आप मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण है नी, तो संयम नियम करो, माता पिता के लिहाज करो। अब गांव बसे हे ते सब माता पिता हे, है नी? कन्हो काकरो से डरही कि नहीं, त मर्यादा कैसे रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चार घांव होइस का? हाँ। ले ला, बाद में पढ़बो टिकान के बाद, है नी? सुंदर गजानन के बराती चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी घोड़ा रथ में मुसवा कहे लग गे, "महाराज, आज तोर बरात जाना हे, चल बइठ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे बराती गजानन महाराज के। आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। सुंदर चले लग बराती परघइन हे, सुंदर दुल्ही दूल्हा ल बइठार दिन, बीच में गजानन अउ अगल बगल रिद्धि सिद्धि बइठे हे। हाँ, सावित्री माता, ब्रह्मा, धर्म टीका टीके लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 सुंदर बिदा करे लगे, बिदा होय लगे सब झन, आशीर्वाद देथे बेटी, जा सुख से जीवन बिताबे। तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कते रोथे वो? बेटी बिदा होथे, त सबले ज्यादा कोन रोथे? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय। माँ नी रोय, फार्मेटी, वो मउर सोपे के जुवार रोही। मैं का करंव बेटी? कहे, देखो गा, दांत तो चाबत हे गा, 108 गाड़ी बलाओ गा। अब उद्दे, वो डेरोठी ल निकलही दुल्ही दुल्हनी, टुंग टांग उड़ जाथे। रमेशरी, सरसों तेल ल दे दई, दरर गेहन दई, अउ रोटी पीठा ल सकलो निया कहा। त रोटी के दुख हे, बेटी के दुख हे, कथे। कइसे? पर घर ले आ हे, हमू आए हन, पर घर वहू जात हे, ओकर बर का रोना। तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नहीं देखे, लेकिन ओकर हृदय 36 टुकड़ा हो जाथे। कइसे? एकरे सेती बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी मन कहीं, हाँ, झगरा लड़ई होगे नहीं तो बाप के कसम खाथे, हमू बाप के बेटी आन। लुटरू पुटरू बेटी समझे हस कहा था। अरे आन रे भीतरी डहर कथे, नी जान तो डेरोठी नी खुंदा। हमू बाप के बेटी आन। कइसे? बाप के कसम खाथो नी। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समर्थस कर। कइसे? कहीं हो जाही नी पूछने वाला। हव। ये बात। त बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बेटा बिदा होत हे, अब बिदा होइस त दुल्हिन दुल्हन दोनों झन ला लाने लगे कहाँ? कैलाश। आरती धर के पार्वती मैया खड़े हे, बहू लक्ष्मी हे, हे नी, दूल्हा ह नारायण, त कलश राखथे, कलश ले बेटी, एला उंडा दे। कलश नी राखथे, नवा बहू आथे त जीवन में एके घांव शादी हो के आही त, अउ वह 17 झन ला बनात रही त उंडाते थोरे रही ददा। वो तो उंडा डारे हे, के घर ला उंडाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गृह प्रवेश करवाइन, त इष्ट देवता के दरबार चले लग गे। त शिव जी के इष्ट देवता कोन? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम के इष्ट कोन हे? शिव जी। एक दूसरे के संपूरक देवता। कइसे? हाँ, जम्मो परिवार सकला गे, गजानन, सदानन, हे नी? का, हे नी? हाँ, शंकर जी, पार्वती मैया अउ रिद्धि सिद्धि। शंकर जी अइसे परिवार, पूरा परिवार सन में फोटो खिंचा हे गा। अउ देवता मन ला देखे हस का अपन फैमिली सन में? राम जी दू झन बेटा लव कुश खिंचा हे। कइसे? राम दरबार भर हे। कइसे? कृष्ण के अब्बड़ अकन बेटा, 16,108 पटरानी, ओकर एक एक झन टूरा होही, कम अकन होही? एक झन कथा 10-10 झन बेटा कृष्ण के, अउ एको झन लइका सन खिंचा हे? नहीं, राधा सन में अइसे। कइसे? लेकिन शिव जी अइसे देवता हे, जे अपन पूरा परिवार, फैमिली सन में फोटो खिंचा हे। कइसे? त गृहस्थी शुरू करना हे ना, त शिव जी के परिवार से शुरू करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ आश्रम, हे नी, आरंभ करना हे, त शिव जी के चरित्र से शुरू कर दे, तोर गृहस्थी आनंद रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जम्मो परिवार, गजानन, रिद्धि सिद्धि, सदानन, हे नी, शिव जी, पार्वती, जम्मो झन आरती वंदना लेके राम जी के दरबार में चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि पुत्र हो तो गजानन सदानन जैसे, कर्मवीर हो, हे नी, अपन काम के प्रति अग्रसर हो, गजानन जैसे बुद्धिमान हो, माता पिता के नाम ला रोशन करइया पुत्र प्राप्त हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो बड़ा सौभाग्य हमर, हाँ, बागबाहरा कला के समस्त बुजुर्ग सियान, आयोजन साथी मन ला और समस्त श्रोता समाज, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे हो, तो आरती के तैयारी, आरती, ओकर बाद फिर बानी विराम देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। गजानन महाराज की जय। आज की आनंद की जय। घूम जा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो बड़ा सुंदर पावन पर्व गजानन महाराज के पावन पर्व में भगवत कथा का आयोजन। आयोजनकर्ता साथी मन ला धन्यवाद, सियान मन ला, माता मन ला, जो देर रात तक आप मन श्रवण करे हो कथा, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला 2 मिनट भजन करना है, ओकर बाद फिर प्रसादी लेके जाना है। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। गौरी के लाला, ला, लाला कहो। गौरी के लाला, ला, लाला कहो। गौरी के, ये आघुच के मन ठेका ले हे वो। अउ तुमन कइसे पाछू दे म? सब तो खड़े, हाथ ला टांग दे, गोड़ ला फेंक दे, सब ला नाचना है। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। बड़े भाग मानुष तन पावा, नंद लाला, ला, लाला कहो। बड़े भाग मानुष तन पावा, गौरी के लाला, ला, लाला कहो। सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, गौरी के लाला, ला, लाला कहो। सुर दुर्लभ सब ग्रंथन चंदा, गौरी के लाला ला लाला कहो। भेद समझता कोई कोई बंदा, गौरी के लाला ला लाला कहो। भेद समझता है कोई कोई बंदा, गौरी के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला ला लाला कहो। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना है, मोर आवाज में जयकारा गूंजत रहा। गौरी शंकर के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शीतला मैया की जय। बागबाहरा पावन धाम की जय। जय बोलैया की जय। नी बोलैया की जय। भात खा के सुतैया मन की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरितमानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।